हमारा मोर बोले बेटा के करो बबुआ सफर का कह चाहता नहीं कि तू सफर पे थकान बढ़ा तू जा आराम कर काल सुबह हम तोरा अब मिठाई बटवावो हाँ मिठाई बटाई जग करवावो डैडी ये सब कुछ हो जाए हाँ लेकिन सबसे पहले का जरूरी बात ये बा कि तू तो जाना तरह कि हम बुढ़ा गए नहीं हम कब इस दुनिया से चल जाए कब ना हमारा ठिकाना नहीं है मने पाकल आम बाड़ो हाँ कब झड़ जाइब थाहे नहीं खे हाँ तो देखा तारा लेकिन काका हाँ जीन जल्दी ना मरेला ये तो क्या हमरा के जीन बनाओ तर हम जीन है रे ना ना तू जीन के उम्र लेके जियो ई हमरा कहे के मतलब लेकिन बिटन जी हाँ जिंदगी के कोनो ठीक ना होला बबुआ ई बात कभी दुनिया से के चल जाई केहू को ठिकाना नहीं बा हम चाहता नहीं कि आपन जितना भी फार्म बाग बगीचा खेत बाड़ी जो कुछ भी बा रघु बबुआ के ले जाके घुमा के सब दिखा दे काका जितना फार्म बाग बगीचा बा हम रघु भैया के घुमा के दिखला देता नहीं हाँ अपना पोखरो और ले जा घुमावे के हाँ ले जाइए पोखरा और ले जाइए लेकिन देखिए बबुआ हाँ उस शहर से आइल वाले अच्छा ई देहात के रीति रिवाज के बारे में लिखल जाना बढ़िया से ले जाइए बढ़िया से ले जाइए ठीक बा ठीक बा ओके काका जा